हेलो साथियों, नमस्कार। जैसा कि आपका स्वागत है सनातन ममता नौटंकी चैनल पर। आज हम आपको लेकर आए हैं नौटंकी मास्टर, बहुत पुराने नौटंकी मास्टर राम सजीवन पटेल दीवाना जी से कुछ बातें करेंगे। और कागज नमस्कार। नमस्कार। हाँ, तो इनसे आज हम मिलाने वाले हैं और इनसे कुछ जानकारी लेंगे। आज इनसे हम पहले के कुछ गीत सुनने वाले हैं। नए गीत लिखे हैं। हाँ। अच्छा जी, तो उस पर अमल करते हुए मास्टर जी चालू कर दीजिए। नदिया की नमरिया में ललनुआ बैठ जात बा। नदिया की नमरिया में ललनुआ बैठ जात बा। ललनुआ बैठ जात बा। नदिया की नमरिया में ललनुआ बैठ जात बा। नदिया की नमरिया में ना कुछ बोलाई ना कहूँ डोलाई नाही कछु दिखात बा। ना कुछ बोलाई ना कहूँ डोलाई नाही कछु सुझात बा। नाही कछु सुझात बबुआ नाही कछु सुझात। नार के कारण तुलसी धैले नार के कारण तुलसी भैले रहिया ना सुझात बा। नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। नदिया की नमरिया में ना कुछ बोलई ना कुछ डोलई नाही कछु जनात बा। ना कुछ बोलई ना कहूँ डोलई नाही कुछ सुझात बा। नार के कारण तुलसी मस्त नार के कारण तुलसी भैले रहिया ना सुझात बा। नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। नदिया की नवरिया में 12 बजे रात ही चौमुख रही नहीं दिखाई। चौमुख नाय दिखाई बबुआ चौमुख नाय दिखाई। नदी में बहता मुर्दा आया नदी में बहकर मुर्दा आया। का नाव समझ पार हो जाई नैया समझ पार हो जाई। नाव समझ कर पार उतर गए कोठे उन्हें दिखात बा। नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। पाछी देखे खिड़की ऊपर रही रोशनी आई। पाछे देखे खिड़की ऊपर रही रोशनी आई। रस्सी समझ के चढ़ गए ऊपर रस्सी समझ के चढ़ गए ऊपर। रत्ना लग संग जाई बोली झजक रत्ना तोहके ना सुझात बा। नैया की नवरिया में नदिया की नवरिया में ललनवा बैठ जात बा। नदिया की नवरिया में सुगनवा बैठ जात बा। नदिया की नवरिया में तो ये हमारे बीच रहे सन 1970 के नौटंकी मास्टर बड़े भैया राम सजीवन पटेल जी। तो अगर बड़े भैया जी का ये जो गाना था इस पर अच्छा लगे तो एक बार लाइक कमेंट शेयर ज़रूर करें।
तब तक के लिए दीजिए नमस्कार। फिर मिलेंगे हम किसी और वीडियो के साथ। जय हिंद, जय भारत।